भागल जात हो। अरे कतना दिन तपस्या कैलू तो हमार तोहार मिलल भाई, जबकि भगवान खुदे सावर रहलन आ पार्वती गोर रहली, मगर भगवान ताना कसत हो खुदे बाड़ू सावर तू त गोर मरद पड़लू बोला अब काच खुदे बाड़ू सावर तू त गोर मरद पड़लू खुदे बाड़ू सावर तू त गोर मरद पड़लू बोला अब काच चाही ये कौरा अब काच चाही। अरे नैहर में मिलल नाऊ ससुरा में भइलू अब का चाही। भगवान कहे रे पार्वती, अरे हम जानत हई कि तू राजा के बेटी हो जल्लू, मगर हमरे पर्वत पर जब हवा खइबू ना, हाय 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 रे भगवान कहत हुआ अरे बड़ी भाग्यशाली तोहार दाज नहीं खे कौवा। राज नहीं पार्वती से ने शिव से बात होत बा भगवान शंकर से, आजकल के मन चला लइका अगर बियाह हो गई मेहरारू आ गई कोनो गोदी में लइका बा तब मर्द नौकरी कई के जाता मजदूरी कई के जाता साझी खुन कहत बा ए डार्लिंग थोड़ा मुन्ने को सुला दो, थोड़ा मुन्ने को सुला दो। और देखो तुम रेड क्रॉस में थी लक्ष्मी, रेड क्रॉस के मतलब जाने लो ना, मैंने रेल बनाई रेड क्रॉस, कुछ लोग भाई समझे तो भैया हिंदी में बताओ। वो बताओ थे मर्द की रेड क्रॉस में रहलू। एगो बात सुन लो, हमार मन अब तड़तड़ात हो। वो आज के नौजवान कहत बा